एकदम छोटा हनुमान नाम किताब के लीला। एक बार हनुमान जी एगो चौपाई पर प्रसंग बा, सुमरी पवन सुत पावन नामू अपने बस करी राखू राम। हनुमान जी झोटी लेके घरे जाए लगले, कहले कि हे भगवान माई से भेंट करे जाए, पैदल घूमत जाए, उड़ के ना जाए। सारा लोगन से भेंट भइले ढेर दिन हो गइल बा, बाकी एगो हमरा के आशीर्वाद दी कि और नाम जे जपत रहे ओकरा पर और हथियार काम ना करे। जा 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 ठीक बा, घूमत जा। आइने हरि जी जुटान कोइले बाड़े, कि जुटानवा ना हरि जी अवध में कोइले, हरि जी अवध में कोइले, हरि जुटानवा ना हरि जी जरूरी बाकी हमर गीतिए लोग सुनता, 2-4% ऐसनो लोग होई कि तू नचबू कूदबू लोग के देखि लो, वीडियो खिंचाते हो, लोग बॉडी देख, इमरजेंसी में काम पड़ जाए। देश विदेश के जुटल नरेश हो, देश विदेश के जुटल नरेश हो, खुश भई बने मधेश हो, देखी देखी खुशी भइल वाले अवधेश हो। देश विदेश के नवाना हर जी अवध में कोई हर जी नवाना हर जी अवध देश विदेश के राजा लो जुटल बा, वही में काशी नरेश राजा त्रिविक्रम नारद बाबा से भेंट भइल बा। नारद जी कहले कि जवा बाइली के यहाँ झगड़ा रोज लगाईली, आज रामे जी के दरबार में झगड़ा लगाई। काशी नरेश कहले कि परिणाम कैसन होई, कहले कि सुंदर होई, तारा एक ही काम करे। सरकार एके बात बा, राजू माइक में तारा जान नहीं का करता, बात बा ये है कि गौनाई है होके कि बिहान भइला है जनता हमार जुटल में खुश होके जाओ, सब होई आ ना होई तो देखी मान ली पैसो इतना खर्चा होता थे, आदमी कहता है बाहर के ओसन गौनाई होत नहीं छे। 500 रुपया डायरेक्टर साहब के तरफ से बा, 500 रुपया नचा बंटी भाई के छोट भाई वाली वहां के तरफ से 500 रुपया बा, आ 500 रुपया कति किनार जुआ के सबसे बड़ा चहेता अमर भैया के तरफ से बाटे। देखिए वहां कति किनार के बानी आइल बानी, 500 रुपया वहां से तरफ से बा। तनी कुछ बोलो नारद तुम्हार जानता हंसी तो रुकी, बस बस 2 मिनट। नारद जी कहले कि त्रिविक्रम तारा ई है करे कि सबका के प्रणाम कर ली हो, रामो जी के जितना राजा लोग सबका के प्रणाम करी हो, लेकिन एगो राजपूत साधु बड़े राजर्षि विश्वामित्र बाबा यही बक्सर के उनका का प्रणाम मत करी ना। राम जी समझ बजाय खाली को देंगे अरे बड़ा बड़ा अनकर खाए खाती बढ़ोले रहो, चलो भगवा की नहीं जैसे कहता रहे कि नारद राजा जी से बोले बचाना जब करी हां विश्वामित्र के प्रणाम नारद ब्रह्मचारी चल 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 भारी दादा मन में बिचारी ओही के गिरी बाबा गाके कहनी गाना अरे गाना जब करी हां विश्वामित्र प्रणाम मत करी गईले सबका के प्रणाम कइले। आ विश्वामित्र जी के बेरा तनी भ मोस्ट टाइट क के
दाढ़ी बड़ा बड़ा सदवाई रहा भग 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 अब तो विश्वामित्र की क्रोध में पागल मारे एक यो मेरा नहीं खन बोलो बोला तरह तक कवना बेरा कौन है बेरा जब समाज उड़सल बात पोलीग्राम रघुवंशी खानदान के हो बोल निकाला तो ढुका हो तो मेरा बीच जे कतवारू भैया सोनू भैया के एजा रिश्तेदारी बा कतवारू भैया के एजा रिश्तेदारी बा समझ गए नीनू दोनों आदमी कतवारू भैया के तरफ से 1500 रुपए का पुरस्कार बा सोनू भैया के 1000 रुपए का पुरस्कार बा तनी गाय सरकार ओहो भैया लोग बार बार प्रणाम करते हैं जा राम जी खिसे लेके हमारा अपमान समाज में हो गया तुम रघुवंशी खानदान के हो जिस खानदान में बचन के लिए लोग जान गंवा देते हैं कबूतर का जान बचाने के लिए राजा शिवी ने अपने जंघे का मांस काट के तराजू पर चढ़ा दिया राजा हरिश्चंद्र सपना में दान दिया हुआ संपत्ति सारा राजपाट विश्वामित्र को दान देकर स्वयं एक डोम के घर बिका गए थे उस खानदान के होकर तुम गुरु का अपमान बर्दाश्त करे गुरुदेव का कहानी गर्दन उतार दे सूर्यदेव देखना दे भी न के कल कैसे ना मानो अपना भक्त हनुमान का हर बाड़े ना अभी माई से भेंट कर गइल बड़े उनका के बहुत माने लो हनुमान का क्रिया